सागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया. देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ता चारी साधिल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, गुणाची गणना. असोनी संसारी जीवे करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की, जगद्गुरु सेवादास महाराज की, तपस्वी रामराव महाराज की, श्री काकडशेवली महाराज की, जेठालाल महाराज की, सती श्यामकी माता की, गुरुवर्य प्रेम सिंग बापू की, माननीय वसंतरावजी नाईक की, सद्गुरुनाथ महाराज की. कोण हाक मारू जावारी मावे. अरे लागे बारी बारी माहो. कोण बलावू भोवरा बारी मावे. अरे लागे उमरी बारी मावे. कोण हाक मारू बावरे बारी मावे. आणू लागत आदेर कार्य मारे हो. हे बारिया मावे. कोण हाक पाडी आळंदी वाळी मावे. पगू पाडू तू आशीर्वाद धनी रे हो. अरे सेवा. बंजारा समाजेर कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज. हाव। 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठेप लाई अनिल। हा, सेवा भाया। निर्जीव पाषाणेर भाटार नगारा वजाय वनली वन। हा, सेवा भाया। बाबो। हा, बरं। पान काकरीर थाळी कीदो। सेवा भाया। धुड मटीरो। शिरा बनायो। याडी जगदंबीन सारसी कोटार माई भोग लगायो। भोग लगायो। अरे वा। आओ। हाव। ओ सेवादास महाराज। जरूर। सेन भजन पूजन ज्ञान कळायो। हा, हा। मारो गोरमाटी जंगलेम रेवाळो र। अरे वा। ये गोरमाटीन तांडेम लायो। हा, हा। आज आवडा एक एक कोटीर मंदिर बंधारे छ। जरूर। बाबो, हा। इसवी सन 1739 माई जी कलम लागी। लागी। आज मार समाजेन काशी दैवत बणान चलेगी। चलेगी, चलेगी। हा? हाव। जनाती मारो समाज हा, हा। अनाड़ी वेतो, अब अज्ञान सुज्ञान वेगो। वेगो, वेगो। कन्ने मोतीवाळा। ए तोळावाळा। तार समाजेन एक वेळा भेट द। हा, बरे बा। हा? हा। जंगले मा गावडी चरायेवाळो कना। ए बियो सेन धुडेरो शिरा खरायेवाळो कना। बाबा। ए, 4 सालेरी तारी उमरा, भीमा नायकेन सेवालाल हाक मारा। दे दल गाडी मा चराऊ ढोरा, असी औलादेरी गरज छ र। ए बियो, गोरमाटीन ज्ञान वतायेवाळो कना। अनिल। हाव। संत को। वा। भक्त युक्ती आदी जोड पाहिजे। वागण्याची। शेती पिकवणे आधी मालीस। पाहिजे शेतीची। का केरो छु? हाव। बाबो। हाव रे। 50 एकर जमीन कमायेर काम छेनी। छेनी, छेनी। हमाल बापू को मन। हाव। जेर नाम मालम छेनी। वा। जेर पतो छेनी। छेनी रे। पण शिक्षणे पायी। हा, हा। आज। वा। हमारा तेरो साहेब राठोड साहेब। जरूर। जेर सोबतेर माई। हाव। बापूर ड्युटी छ। छ, छ। आज ओर छोरा कन ऊ सत्ता छ। वा। जे कंपनीम ओर धाड पडछ। हाव। ओत कमीत कमी 5 लाख, 10 लाखेर पेटी आवछ। आवछ, आवछ। आज एक औलाद जर लागगी। हाव नी। मनक्यार जीवनेर उद्धार वेगो। वेगो, वेगो। मनक्यार जीवनेर उद्धार वेगो। हा। हाव। ऊ ताकद भारतीय रत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर। वा। घटनाम लखन को। को। शिको और शिकाओ। हा। संघटित व्हा, संघर्ष करा। वा, वा, वा। वसंतराव नाईक को अनिल। हा, बरं। मोळी विका। हा, शिक्षण जरूर शिका। शिक्षण शिका। अरे वा। शिक्षणेम ऊ ताकद छ। खरे छ। कारण ऊ सेवादास महाराज। हा। जना गावडी फरिया लदणी लादतो तो मारो समाज। अरे वा। लक्कुशा बणजारा। हाव। जत दिल्लीर जागा छ। हा, बरे। लाख बळदेर व्यापारी र। वा, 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 वा। आज हा, बरे। ऊ व्यापार धंदो बामण मारवाडी कररे छ। जरूर कररे। बामण मारवाडी कररे छ रे। ए मोतीवाळा। ए तोडावाळा। धुडेरो शिरा खरायवाळो। याडी धर्मणी केरी बेटाना, मनवेनी तोना राणे बमेले नाही। बाबा, 12 वर्षेरे उमरे मायाना, नटकराना मळो छा जीवना। वा भाई वा। ए भिया। नाने मोठेना सोबत ले जायवाळो खराय। बाबा। हा, 7 वर्षेर वय, हा। 11 वर्षेर माई सेवादास महाराज गावडी चरायन गो। चरायन गो। पण बाल गोपालेर मेळो लेगो अनिल। हा, बरं। हा? वा, वा, वा। बाल गोपालेर मेळो लेगो। लेगो, लेगो। आणि शेन वळण लगायो। लगायो। शेन वळण लगायो रे। हा, बालाजी केवळा जाधव, जिल्हा परिषद सदस्य, 101 रुपयार मानधन आयो छोरा, अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। बाबू रणसिंग जाधव, भाऊ समोर 51 रुपयार मानधन आयो छ। और अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात अनिल। हाव। कारण 11 सालेर माई असे विचार। वा। आचो मार्ग। वा, वा, वा। आणि समाजेन दिशा दकाळेवाळो। शाबास। जना भीमा नायक को। काई र? ए बा। आओ। पण लकडी दे द, तार आशीर्वाद दे द। हा। बाबा। वा रे वा। जना भीमा नायक ओ दन को, बेटा। आओ। आपणे कन गावडी कतरी छ के जाऊं छू तोन। कनी, कनी। 3655, जोडवे तो बाळा मारो दाना। ओ दन लकडी दिनो बेटाना, आशीर्वाद मारो जीवणे मातो नाही। बोला, बोला, बोला। जगदंबान भोग लगायवाळो खराय जिरे। हे भिया। ए डुंगरेमा भाया छोड दिनो डरा, वाघ सिंहेरो घणो वेतो तो डरा। बालगोपाला बापून हाक मारा, भूक लागरी छ, छेनी भोजन लारा। बोल, बोल, बोल। ए भिया, धुड्या माटीरो शिरो बनायवाळो। हा, अनिल, हाव। आपण तो 4 गुणी, 5 गुणी बुंदी काढरेचा। काढरेचा। 1.5 क्विंटल शिरा बणारेचा। अरे बाबा। आधे लोक खावचा, आधे खायेन आयेनी। आयेनी रे। पण सेवाभाया कन साकऱ्या कतेर र? आहा। धूड माटीर शिरा बणायो। बणायो रे। धूडन पाणी एक जाग किदो, पण साकऱ्या ई चीज काई नाको। हा। साकऱ्या ई चीज काई नाको, मिठोपणो। काई नाको। अरे बाबा। संत कसो छ के जायेर छ अनिल। अरे वा। संत कसो छ? केर छ। हा? हाव। बाबो? हाव रे। जे मनक्या कन हाव। लोभ छ। वा। जे मनक्या कन लोभ, लोभ। लोभ तुटो कोनी। हाव। आ? ओन माया तुटी कोनी। शाबास। ओन माया तुटी कोनी। पण ओन तोडेवाळो जर विया। हा तो। आजेर काळेर माई। वा। गुरु प्रेमसिंग दीक्षित बापू। वा, वा, वा। आज समाज सारू हिंडरोच। हिंडरोच रे। समाजे सारू? हा, हा, हिंडरोच। पण वात कस वेगी अनिल? कस र? साधू संतेर कहाणी कूचू। हा। जना कीर्तन्या कीर्तन कररो। कररो, कररो। आणि लाख्याती लोक बेटे वेरे। हाव। लाख्याती लोक बेटे वेरे। आणि ओम जान एक वेश्या बेसगी। हा, हा, हा। वेश्या बेसगी। बेसियर बाद। वा। पंडित रे हुशार रे कीर्तनकार। हाव। जना वेश्या एक 500 रुपया दिनी। वा। लिदो कोनी। हा, हा। का? वर मालम र। मग पंडित छू क लागो। शाबास। हा? हाव नी। पण देख पंडितेर कहाणी। काई र? जना ओर नंबर लिदी। हा। आणि ओन कला मार घर आवण लागच। जरूर। मार घरेर वास्तु शांती छ। छ, छ, छ। मार घरेर वास्तु शांती। वास्तु शांती छ। शाबास। पिसा 25,000 कबूल किदी। अरे वा वा। पंडित कला म तार घर आऊचू। आऊचू। हा? हा। पंडित कला तार घर आऊचू। पण जेवण करे वाळो छेनी। हा? हा। 12ती डिग्री आऊचू। अरे वा। 25,000 सारू पंडित घर चलो गो। हा बरं। जायेर बादे मु की। आहा। तार तारीख 12-12 वरस मळेनी महाराज। आहा। तू मार पायरी कन आयची। आयची क लागो। मार पाच पायरी जर पग मेलो। हा। 50,000 दुचू। दुचू क लागो। केन लागो पग मेले ती काय वाळोस? हा, काही वाळो पिसा तो आवच क लागो। आहा। हाव। पाच पायरी वलांडो। आहा। 50,000 पग्गे। पग्गे। पंडितेन डबल की। आहा। मार घरे माई फक्त ये आसने बेस। वा। 1 लाख रुपया दुचू। दुचू क लागो। 1 लाख? दुचू क लागो। बेसे ती काय वाळोस क लागो? काही वेनी क लागो। आ? हा। भाबो? हा बरं। बेसेर बाद। हा, हा। फक्त मार हातेर एकच कोळ क लागो जेवण कर। 5 लाख रुपया दुचू। अरे वा। कतरा? 5 लाख। ओन जेवण कराणो। हा, हा। अन पब्लिकेन देखणो। एकच वेगो। काय केरो आणि? हा, हा। कानू पात्रा वेश्यार कुंडी छ। जरूर छ। पण जेर झाड हा, हा। आज पंढरपुरेर मंदिरेर माई छ। खरे छ। कारण सेन समसमान करे वाळो, हा, हा। सेन बुद्धी शिकाय वाळो, वा। आणि सेर कने लोभ तोडे वाळो ओ दन ओन की, हा। की पापेर बाप कुण छ? अरे वा। पापेर बाप कुण छ? जेर नाम लोभ छ नी। लोभ, लोभ। आणि लोभ तुटेनी। हा। वा रे वा। ओन माया छुटेनी। छुटेनी, छुटेनी। प्रेमसिंग बापू। आहा। लोभेन तोडो। तोडो। पण जागा कोण जीतो अनिल? कबीरदास महाराज को, ऐसी जगह देख कर बैठ कोई ना बोले झूठ। हाँ, हाँ। ऐसी बात कर कोई ना बोले झूठ। हा बरं। बाबो, वा, वा, वा। जत रामराव महाराजेर पुतळा छ। हाव। जेर पगे कन जागा मळी के ना। प्रेमसिंग बापून। हा। अरे वा। बाबो, हा बरं। संत जावच मारे बापे सारी गोरा, गोरा, सारी गोरा, सारी गोरा। गोरा नकाशे बळा ना गोरे ओ दादा दाई रे गोरा। ए पुन्हा बळा गोरी गोरा। ए संत जावच प्रेमसिंग सारी गोरा, गोरा, सारी गोरा। ए भियो। हा, संत जावच प्रेम सरीको, रामराया सरीको। हा। पोरान काशी बणा नाको। वो जाताणी देखो। हा? अरे वा। ऊ संत देख अनिल। हा बरं। गोरू सारू कीदो परवारा, स्वतः सोडो रे बापू संसारा गे। बाबा, दीक्षा लीदो बापू प्रेमारा, सगे सारू रोवा धारो धारा। वा भाई वा। दुनिया दकाळे वाळो। ए भिया। आहा। समाजे सारू। हाव। बुडीत जन देखे ना डोळा। म्हणून कळवळा येत असे। म्हणून कळवळा येत असे। हा, बरं। समाजे सारू हिंडेवाळ लोक। वा, वा, वा। आज वो लोभेन तोडमेलेच, मायान तोडमेलेच। जरूर। माया बडी चोरटी, काट कलेजा खाए। आहा। मन मरे माया मरे मरमर गए शरीर। आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। कबीर रे। बाबो। हा, बरं। ये माईती निकळतानी। वा। वो संत बणगे। बणगे, बणगे। वो संत वेन संत बणगे। वा, वा, वा। सारी जगे मा फेरो रा कारा, हटायो बेमारी रोग राई से राई। ये पांढरी रो किदो उदारा, पग पडगो मारे प्रेमा सिंगे राय। ये दुखियारो दुखा हटाए वाळो। ए भिया। आहा, ये दुखियार दुख हटाए वाळो। हाव। प्रेम सिंग बापू आज कालेती देखरे छ अनिल। वा रे वा। ये मंडपेर माई छ। छ रे छ। हा? हाव। जे पांढरी प संतेर पग पडी छ। वा। जे पांढरी प संतेर पग पडोच। आणि वो संते वो पांढरी उधार वच। उधार वच। कारण आज, आहा, एक माऊल असो बणा मेले छ। वा। दुर्गा नगरेवाळ। हा। की जेन स्वर्गेर सुख छ। वा रे वा। आणि वो सुख आतच। जरूर छ नी। ऊ सुख आत छ। आणि एर सारू हो मार समाज धावपळ कररोच। जरूर रे। बाबू। हाव। आणि ऊ पौरागड। हा, हा। काशी बणायवाळो एक माटी। वा। संजय भाऊ राठोड हारी रे ना। ए हो। निधी लायो ऊ करतानी कनाई। वा, वा। ऊ नंगारा भुवन बणायवाळो। 593 कोटी री रे ना, निधी लायो जाव बापू करना। नंगारा भुवन बणायो जाना। हा, हा। हा, चालू विषय पर गोविंद किसन जाधव रेवाळ दुर्गानगर तांडा, भाऊ सामत 51 रुपया मानधन आयो छ। अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। हा? ओ समाजेन दिशा दकाळेवाळो कना। हा, समाजेन दिशा दकाळेवाळो। हाव। आज नंगारा भुवनेम जे सुख छ नी। अरे वा। जनाती सेवादास महाराजेन लदेणी लादी। लादी, लादी। जनाती ओ मायरू इतिहास। हा, बरं। नंगारा भुवने माईती मनक्या जान जर बार आवगो। आहा। जेन स्वर्गेर सुख कळच। अरे वा। जेन स्वर्गेर सुख कळच। आसो काशी क्षेत्र बणायो। हा, बरं। फारस्टी जमीन। वा। केंद्र सरकारेर केनी 1 गुंठा मळेनी। मळेनी, मळेनी। जमीन लेतानी। हा, हा। काम करेवाळो, हाव। समाजेन दिशा दकाळेवाळो। अरे वा। असे नेता जगेर माई छ। छ रे छ। कारण, हाव। संत को पशु का होत पनैया, नर का कुछ ना होय। नर ने एक बार करनी किया तो नर का नारायण हो जाए। मनक्यार देव बणच मनक्यारो। येच मनक्यार भूत बणच। येच मनक्यार भूत बणच। अरे वा। पण करणी आच करणू लागच। करणी करणू लागच रे। जे मनक्यार करणी आच छानी। हा। ओन गलाल लागच। लागच। जेर करणी आच छेनी। वा, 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 वा। ओन गलाल तो काई। हा, हा। लोक समाजे माय देनी। अरे वा। हा? हा, बरं। मनक्या जर विलक्षण हुबरो। हाव। कनेरो पटकन दुरेर पटके। अरे वा। दुरेरो पटकेनी। कनेरेन आचो दकायनी। शाबास। आणि ऊ संधी डबल डबल आयनी। आयनी, आयनी। कारण, हा, करणी करणू लागच रे मनक्या। देव बणच। तू देव बणच। वा। तोन करणी करणू लागच रे मनक्या। हे भिया। हे भिया, तोन करणी करणू लागच रे भिया। ए, याडी पुतळा बाप परसुरे नाय। रामराया जनाय। ऊ तो सोता देर पीवा रे बाबा। हे भिया। आहा, याडी पुतळा बाप परसुरेन। हाव। संत रामराव महाराज आये जन्मेन। जन्मेन। सेवादास महाराज जेता भाया के। हा। मार पालेर खुटा म रोप लियू के लागो। अरे वा। सात पिढीरो राज होटो लायू। लायू। फुल केसुला नाई मार गोरमाटीन मोरायू। मोरायू के लागो। मार रेगी जको वसुली म कर लियू। हा। आओ। वा, वा। आतरी वात सेवादास महाराज जेता भाया केन चले ग्या नी। चले गे, चले गे। अन ऊ रामराव महाराज। हा। मनक्या एक दन उपास पकड़िया, दी दन उपास पकड़िया। वा। बाबो। हा बरं। आज कमीत कमी 85 वरस भूको रो समाजे सारू। अरे वा। ब्रह्मचारी रो। हा, हा। आओ। वा। अन तप कीदो समाजे सारू। शाबास। समाजे सारू। तप कीदो रे। याडी पुतळा रोजा रोजा राग। ए हो। ये जीवनेरो करा उदार रे, करा उदार। तोरा एक वडा देखणू लागा रे मनक्या। करणी करणो लागा रे। आहा! रामराव महाराज 12 मिनार रानील। हाव। झोळीर माई याडी सवार मेली। अरे वा। झोळीर माई याडी सवार मेली। आणि पुतळा याडी बाटी कररी। कररी रे। जेन जगदंबा याडी भेटे नाही। हाई। जेन जगदंबा याडी भेटेन आई। हा? हाव। जगदंबा याडी भेटेन आर बाद कुआ यानील। कुर। साप वेताणी विटाई झोळी नाही। भेटा दिनी मारे रामरायान रे रामरायान। बोला, बोला, बोला। पूरा दुनियामा नामा बणा रे। सापेताणी झोळीन विटाई। विटाई रे। आणि रामराव महाराजेन दर्शन दिनी। हा। रामराव महाराजेन दर्शन दिनी। दर्शन दिनी। हा। ओ दन रामराव महाराजेर वा, वा, वा। झोकान हात लगाई। लगाई रे। तोन भक्त बणाईचू क लागो। हा। तोन भक्त बणाईचू। भक्त बणाईचू। अरे वा, वा, वा। भक्ती करू लागच। शाबास। जनाती रामराव महाराजेर बुद्धीर माई प्रवेश पडो अनिल। अरे वा। आन रामराव महाराज। हा। सारी दिशान हिंडो। हा। जर पाळणो हलाई। वा। याडी जगदंबा। शाबास रे। जसो सेवादास महाराजेर पाळणो। हा। हलाई धर्मणी याडी घर जातानी। वा, वा, वा। सुवर्ण खोपान जन्म यो सेवादास महाराजेर कर्नाटकेर माई। हा। पण समाधी महाराष्ट्रेर माई। वा रे वा। संत केन चलोगो, आंध्रा में पाणी। कर्नाटक में धन। महाराष्ट्रेर माई अंगारा नंगारा बापूर भंडारा कला। ये वात केन चलोगो। हा। कारण याडी की। वा। आहो। हा। बाळा सोजो रामराया, उबार तारी काया, बाळा सोजो रे रामरायो। उबार तारी काया, बाळा सोजो रे। हे रामराया, उबार तारी काया, बाळा सोजो रे। रामराया री उमर पारी झोळी हलाव याडी मोरी घरा उभी वेरी। वा बाई, वा बाई, वा। तू अवतारी बणबो ब्रह्मचारी बाळा सोजो रे। सुदर्शन चक्र रे नाई। जागो जना याडी उभी वेरी कना बोला रामे नाई। ये दुनिया मा भक्ती शिका दो सेना बाळा सोजो रे। जगेरो जगतारू। हाक मारू दुनिया झुरा तारे सारू आजो आजो राग। गुरुराया उदार तारी काया बाळा सोजो रे रामराया। उदार तारी काया बाळा सोजो रे। रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। याडी रामराव महाराजेन की। काई की? तोन पैदा किदी चू गोरू सारू जगतारू। वा वा। जगेर न्याव लंगाय वाळो। हा, तू छी बा। तू छी। वा वा। कारण भक्तीर शिकारी पाया उदार तारी काया रामराया। आहा। उदार तारी काया रे रामराया। अरे वा वा। हा? हा। ऊ रामराव महाराज। वा। जना पौरागडेती धका नील। हाव। जर गाडी सोबत रेवाळ याडी जगदंबा। जरूर। हा? याडी जगदंबा। जीभे परेना बोल रामराया ना मारी वात माना। बोल, बोल। केरी आदि माया उदार तारी काया बाळा सोजो रे। रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। हे रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। पौर्णिमारो दन। बोल, बोल। आयोजन मेना साधु मळेरिया मळेना केरो जोगे नाई। वा, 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 वा। तेरी माया उदार तारी काया बाळा सोजो रे। रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। बाबू प्रेम सिंग। आहा। कोतापल्ली वाळो दुनियाती मीठो बोलो जगे मा नाम चालो। ए बोल बोल। बोला आदि माया उदार तारी काया बाळा सोजो रे। रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। हे रामराया उदार तारी काया बाळा सोजो रे। दीक्षा प्रेमसिंग बापू, जर धनुडाकन मंदिर छ नी। हाव। धनुडाकन मंदिर छ रे। अरे मार गोरमाटीन मातो टेकेन जागा करगो। हाव। आ? वा। समाजे सारू आज हिंडरो छ। तळमळ कररो छ। तळमळ कररो छ। अरे वा। आ? हा। समाजेन दिशा दकाडरो छ। जरूर। असे संतेर गरज छ। छ, छ, छ। आ? हाव। बाबो, हा बरं। अब एक संत रेगो जगेर माई। वा। कोतापल्ली वाळो प्रेमसिंग बापू। हा। जर लिंबू हंगारार माई ताकद छ। जरूर छ रे। जेर लिंबू हंगारार माई ताकद छ। जेर नामेर माई ताकद छ। अन वो संते सारू हा, हा। मार गोर माटी झुररे छ। झुररे, झुररे। गोरा झुररे छ। हा। तार लारा दुनियारो उद्धार बाळा सोजो रे। ए हा। अमर तारी काया बाळा सोजो रे। राम राया उद्धार तारी काया बाळा सोजो रे। हे राम राया उद्धार तारी काया बाळा सोजो रे। संत को, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप। माय बाप। आज काळेर गरज छानी। हाव र। आज जवानीन विद्वान बनायेर गरज छ। छ, छ, छ। कारण याडी आणि बापेन मार शेवटेर केणो छ। हाव। आपणे जवानीन विद्वान बनाव। बनाव। हा? हाव। जसो देश भगत सिंगेन याडीर उपदेश र। अरे वा। बाबो, हा। छत्रपती शिवाजी महाराजेन जिजाबाई उपदेश दिनी। दिनी, दिनी। हा? हाव। उपदेश दिनी। वा। एक दन शिवबा तमाशा देखेन चलोगो। चलोगो, चलोगो। तमाशा देखेन? चलोगो। आणि ओ दन याडी जिजा की, बेटा। हाव। आज रातेर 12 वाजरे छन, तू कद गोतो? कद गोतो कलागो। हा? याडी तमाशा देखेन गोतो कला। याडी पगेन घुगरा बांधी। हा, हा। शिवाकन ढोलकी दिनी। कवाड लगाईन वजा कला ढोलक। लोकुर याडीर काही तमाशा देखीची। तार याडीर तमाशा देख कलागो। जेर माई ताकद छानी। हाव। जेर माई ताकद छ रे। कारण नेता वेतानी चलोगो। चलोगो। हा? हा। आंगाडी लोक हत्यारेती लढे। लढे, लढे। अब हत्यारेती लढेर काम छेनी। हा, पेनेती लढेर काम। हा, पेनेती लढेर काम छ। मातेती लढेर काम। गोरमाटी समाजेन फुल केसुला नाही मोरान चलोगो। वा। माननीय वसंतरावजी नाईक साहेब। नाईक साहेब। हा। कारण अनिल। हा। शाळा शिको रा बेटा, शाळा शिको रा। शाळा शिकेती बापेरो नाम बढिये। ए तारी याडीरो झेंडा बाई बढिये। भारतेरो झेंडा बढिये। ए शाळा शिको रा बेटा, शाळा शिको रा। ए शाळा शिकेती बापेरो नाम बढिये। तारे याडीरो झेंडा वाले बाई बढिये। बना भारतेरो झेंडा बडा बढिये। हा, चालू विषय पर या। आनंदा उत्तम राठोड, पत्रकार, रेवाळो उमरी तांडा। वा। ओ भाऊ सामुती 101 रुपयार मानधन आय छ शिक्षणे भजनेबद्दल अनिल। हाव। छचारून जर शिक्षण मळो। वा, वा, वा। आज क्लास 1 अधिकारी वच, डॉक्टर वच। हा, इंजिनियर वच। एक वकील वच, तहसीलदार वच, कलेक्टर वच। IPS वच। बंगला। वा। ये दुर्गानगरेम रेईनी। रेईनी रे। हा? हा, हा। भोकरेन रिये, नांदेडेन रिये, हैदराबाद रिये। अरे वा, वा। हा? हा। जर याडी बाप पगेती हिंडा आजो। जरूर। फोर व्हीलरेम हिंडेवाळ छ। हा, बरं। कारण हा। शाळार माई ऊ ताकद छानील। खरे छ। पण छचार बी शिकेवाळ लागिय। वा, वा, वा। आणि छचारून मोठे मोबाईल एकंती सावधान रकाडो। हाव। मोठो मोबाईल जेरकन छ ऊ छोरा कन टका पाडेनी मिनिटेम आयेनी। वा, वा, वा। जेरकन बारक्या मोबाईल विय। हा, हा। ओरो छोरा इंजिनियर विय। बरोबर छ। मोठे मोबाईल वाळो छोरा कनाई सक्सेस वेनी। वेनी, वेनी, वेनी। हा, हा। अब से मोबाईल पकडन पाणीम फेकायचा मारा धरणेम। फेकेर कोनी रे। हा? असे मोबाईल एकंती छोरा सदर जाणीला असे। तोन कळेनी करन लेसनी महाराज तू। कळेनी कोनी। हा? जतरा मोठे मोबाईल वाळा छचार छ। हाव। याडी बापेन वावरा वेचा नाके। वा। झोरियाम कागद भरमेले छ। शाबास। नोकरी तो मळरी कोनी। हा, हा। 35 वर्ष रेगे, छोरी मळरी कोनी। काही करेवाळ छ। छोरी देरे कोनी लो। हा। करण केर छानी। अरे वा वा। शाळा शिको रा बेटा, शाळा शिको रा। ए शाळा शिके बापेरो नाम बढिये। मारे याडीरो झेंडा वाले बाई बढिये। ए बिया। भारतेरो झेंडा बडा बढिये। ए हुनियारी माता दे फूल सिंह पिता। जलमेन आयो मारो नायक नेता, नायक नेता। ओसे बेळा सारू याडी मारी झुरी याडी रे। ए शाळा शिको रे, शाळा शिको रे। ए बिया। शाळा शिके बापेरो नाम बढिये। तारी याडीरो झेंडा वाले बाई बढिये। हा। ए भारतेरो झेंडा बडा बढिये। हा। ई गोरमाटी झुपडाम रेवाळ र अनिल। हाव। पत्रेम रेवाळो र। र रे र। हा? हाव। येन जर हमलेम लाईवी तो फक्त एकच माटी। हा। 1913 साल जुलै महिना तारीख पेल नाही वसंतराव नाईक जन्मो गौली गामेन। वरे बाबा। शाळा शिको विटोलीन। हाव। शाळा शिको विटोलीन। काल डोकरी आपणेन भळी ती। हाव। हा? अरे वा। आरंभी ना। आरंभी तांडा। डोकरी केलागो, मार बापे सोबत वसंतराव नाईक शाळा शिकोन म बाटी करन घाली बेटा। नाईक साहेबेन बाटी करन म खराई चुकला। हा? आज डोकरी जिवंत आज छ। डोकरी जिवंत छ, 110 वर्षे। वा रे वा। हा? हा बरं। एक दन शे मुकाम पडगो भेनेर घरानी। आहा, कारोळान। कारोळान मुकाम पडगो। वा। ओ दन भेन वसंतराव नाईकेर गळेम गळो नाकी। वा। अन ओ दन की, मारो हरे वकील वीरे जंगलेरो बोराडा झुरा झु तारी ज दकाणी झुरा रे वकील वीरे। वकीलेर नोकरी कमी लोकून छ। वा। वकीलेर नोकरी कमी लोकून छ। शाळार मुद्दो कळो अनिल? काई? शाळार मुद्दो कळो जर तोन पोलीस स्टेशनेम जायेर विय। हा, वोत कळच। तो वर्दी नाकन जो, आरोपी बणन मत जो। शाबास। वर्दी नाकन जो, सितारा लगान जो, तीन सितारा लागच। अरे वा वा। जेन पेस आय कच। शाबास। हा? हाव। पट्टा लगान जो, टोपी नाकन जो, दंडा लेन जो। वा। तोन खुर्ची मळच। हा बरं। हा? वा। कोर्टेम जायेर विय। आहा। काळो कोट पेरन जो। वा। पण आरोपी बणन मत जो। सामळ मैश्या। शाळार मुद्दो। हा। फक्त दी लोक वेन छले ज्ञानी। एक। तोड झुबडी ना सेरी वसाय मारी कोरी रे। ए बियो, तोड झुबडी ना सेरी वसाय मारी। हा, मार गोरमाटी वेलार अनिल। हाव। 1962 ना। अरे वा। 60 ना। हाव। आ? वा, वा। ई वसंतराव नाईक आमलेम लायो। लायो रे। मार गोरमाटी पामण जाते जना। ए हो। नाम लेते भेना। अधिकार कोनी रा मन रे ना, असे वेला पडे याडी बापेना। ए बोल, बोल। भाव भगतीरी सेना लगाय गोडी। गोडी। ए बी। हा, ई गोरमाटी जना 62 पामणो जावा। हाव। पटल्यार घर नोंद करा। वा रे वा वा। जर नोंद न किदो, हा, बरं। ओपर गुन्हो जमाव। व, व। गुन्हो दाखल कर। कर, कर। आत्रा वेलार। अरे रे। आणि ई गोरमाटी। हा। बामण पटल्यार घर वेतो भेना, साल भरतो तो लोकुरे कना। ए हो। बाटी कोनी मळी रा, खायेना माना, ईद केरो तू मारे गोरू नाय। येर सारू बणाओ शिक सेनेरी गोडी कोनी। रे राजू, अधुरी जोडी। ए बी। रे राजू, अधुरी जोडी। हा, हा, जन शिक्षणेर गोडी छ अनिल। हाव। ओर घरेम राज आय, ओर घरेम। आवच, आवच, आणि आवच। केताणी को वसंतराव नाईक। हा। बाबो, हा बरं। मार बणजारारो एक दन राज आय क लागो। आय क लागो। आणि फुल केसुला नाईक गोर मोरीये। मोरीये, मोरीये। आपणेन बाटी कोनी मळी। हा। जेन गाडी मळी, जेन। गाडी मळी। हा, सुरेश भाऊ जाधव। हा, सुरेश भीमराव जाधव, दुर्गानगर रेवाळो, सरपंच साहेब, ओर सामुती 101 रुपयार मानधन आय छ चालू विषय पर अनिल। हाव। करण केर छ। अरे वा वा। बाबो, हा बरं। 1952 री खुना, नायक केरो गोरमाटी नाय। आहो। वा वा। संधी मळी छ मार समाजेना। हा, रोहिदास गोपाळ जाधव, चालू विषय पर 101 रुपयार मानधन छ, रेवाळो दुर्गानगर। अनिल? हा। 1952 कुना, बापू केरो मार गोरमाटी नाय। धोळो कागद येना काळो बणा जना, दे दूचू मा एकणा जसेना। ए भले, भले, भले। शेरे घरी आगा हुबी छ धोळी गाय। अरे गोरी बडा रे राजू, अधुरी जोडी। ए बी। गोरी बडा रे राजू, अधुरी जोडी। दिवस, राहिल्या त्या आठवणी. हाव. गेले ते दिवस. राहिल्या त्या आठवणी. शिक्षणाबद्दल केरो छू अनिल. हाव. जेर घर टू व्हीलर छेनी. छेनी र. जेर घर धोळ गाडी हुबी, धोळ गाडी. लाल दिवार. लाल दिवार धोळ गाडी हुबीच. वा, वा. आणि वो गाडी माईती मार गोरमाटी उतरच. हाव. जना बुडीतासे जन देखेना डोळा. म्हणून कनवळा येत असे. आखी माईती पाणी पडच की मार राज बदलो को. हा. वसंतराव नाईक मुख्यमंत्री वेगो महाराष्ट्रेर. वा रे वा. आणि मार गोरमाटीन आव्हान दिनो. आहा. हात धोलो कला नंदी वेवरीच बणजारा. हाव र. आणू लाग रे भाया बोवरा दिया. सेवालाल बोला. वाटे देख रे समाज तारी वाटे देख रे बाबा, लाला बोला. हो, जय जय भारत, जय सेवा।